Om Namah Shivaya. Hari Om Namah Shivaya. Om Namah Shivaya. Om Namah Shivaya. Hari Om Namah Shivaya. Om Namah Shivaya. Om Namah Shivaya. Jai Mata Di Bol, Pyari Jai Mata Di Bol. Jai Mata Di Bol, Pyari Jai Mata Di Bol. Jai Mata Di Bol, Pyari Jai Mata Di Bol. Jai Mata Di Bol, Pyari Jai Mata Di Bol. Aad Bhavani Bol, Pyari Hinglaj Rani Bol. Aad Bhavani Bol, Pyari Hinglaj Rani Bol. Jai Samadha Bol, Pyari Jai Sachkhand Bol. Jai Samadha Bol, Pyari Jai Sachkhand Bol. Jhulelal Bol, Pyari Amar Lal Bol. Jhulelal Bol, Pyari Amar Lal Bol. Jyoti Nivaro Bol, Pyari Matan Varo Bol. Jyoti Nivaro Bol, Pyari Matan Varo Bol. Jai Samadha Bol, Pyari Jai Sachkhand Bol. Jai Samadha Bol, Pyari Jai Sachkhand Bol. मन मंदिर को खोल, Pyari Jai Samadha Bol. मन मंदिर को खोल, Pyari Jai Samadha Bol. Jai Samadha Bol, Pyari Jai Sachkhand Bol. Jai Samadha Bol, Pyari Jai Sachkhand Bol. बोल सतगुरुदेव। सौखा प्रेरिया सभी गजी करी अदब सा ज्ञानदाता सतगुरु भगवान जी श्री चरण कमलन में नमस्कार। जय सत्संगली रेवा अपार कृपा गुरुदेवन जी चमकी रही है। अहिड़े महान पूजनीय स्वामी शिवजन सचखंड धाम की नमस्कार। आयल विठल सारी सासंग जी चरणन में नमस्कार। सतगुरु जी जयकार। सदा मनायूं मन मंदिर में, जिन कयो पुकार सदा विहारे सत्संग में। चरणन जो आधार बख्शी ॾियनि था नाम आधार। रांझन वञा बलहार स्वामी शिवजन दातार। सदाईं गुरुदेवन जा बणजूं, गुरुदेवन अॻियां अरदास कयूं। सतगुरु सदाईं सभु ते निगाह करम कनि था। उन्हनि जी आशीष पाइण लाइ सभई पंहिंजे श्वासनि जो सही इस्तेमालु कयूं। हर श्वास क़ीमती आहे, तॾहिं चवनि था श्वास श्वास आ तुझो अनमोल तू, छो विकारनि जे हवाले थी वई। श्वास श्वास आ तुझो अनमोल तू, छो विकारनि जे हवाले थी वई। केतिरो आ क़ीमती مان نشچنم. ڇا اهو مٺڙا نه تون سمجهي سگهين؟ سواس سواس آ تنهنجو انمول ڪو، ڇو وڪارن جي حوالي ٿي وئين؟ هر سواس سمرن بڻايون، هر آس گرو درشن بڻايون، هر خيال ۾ ستگرن جي پرڻام، هر خيال تي گرن جا وچن لکايون. سدا بڻجئون ستگرن جا رانجهن، من مندر کي اهڙو سجايون. اجايو سواس ڇو پنهنجا وڃائين ٿو مفت ۾ تون؟ هيرن کان وڌي امل پيارا ٻڌو سنتن کان آهي مون. قيمتي سواسن سان ڪر ڪم قيمتي، ڇو ڪوڏين ميڙڻ ۾ لڳي وئين تون؟ سواس سواس آ تنهنجو انمول تون، ڇو وڪارن جي حوالي ٿي وئين؟ هر وقت ڌيان رکون، هر پل ويچار رکون. مهاپرشن فرمايو، منش جنم درلڀ هي، ملي نه بارمبار. وري وري منش جنم نه ملندو، تو سدائين گرن جي چرنن ۾ رهي سمرن سان پيار ڪيون. زندگي کي سکيو بڻائڻ چاهيون ٿا ته پورن سنتن جو سنگ ڪيون، سچي سنتن جو سنگ ڪيون، اور پوءِ سدا لاءِ روحاني راحت پائي مهانند ماڻيون، نه ڪي وشين وڪارن جي ڪڍ دوڙون. جيون ۾ جي تو سک چاهين ته وٺ سنتن جي شرني تون. جي چاهين اندر جو آرام ته پوءِ ٻاهر ڇو ڀٽڪين تون؟ پاڻ سان ڳالهايون، اري ڀائي هي ڇا ٿا ڪيون؟ واقعي کپي آتما جو سک اور ڀٽڪون ٿا مايا ڏي، هي ڇا ٿا ڪيون؟ تڏهن مهاپرش سنت مهاتمائون درويش اسان کي ڪڏهن ستشاسترن دوارا ته پنهنجي ڪڏهن انڀو دوارا پيا راهون روشن ڪن، ۽ اسان جي انهن جي روحاني آنند ۾ ٽٻي لڳائينداسين ته پڪ ڄاڻو اسان جو هر سواس پرماتما سان جڙي ويندو، نرنڪار سان جڙي ويندو، نه ته هر سواس وڪارن سان جڙي اسان جي ستيه ٻڌي جو ناس ڪندو. ۽ ويچار وارا ڌيان ڏي، هر پل هر گهڙي ستگرن کي حاضران حضور سمجهه. آتما جي موج ۾ پرماتما جي موج ڇپيل آهي، اور وڪارن جي موج ۾ ڪلجگ جي موج ڇپيل آهي. اسان بڻجون ٿا ڪامي، क्रोधी, लोभी, मोही, अहंकारी और सम्झूं था पाण खे भक्त जन, गुरू जा शिष्य आहियूं न, सम्झूं था आहियूं विकारनि जा शिष्य। तॾहिं तो हर हर सत्संग में असांखे इहा सिख्या मिले थी, अरे भाई आत्मा जी मौज खे छॾे विकारनि खे थो पकड़े, हे छा थो करे? हा भाई ध्यान ॾियो, ज़िंदगी खे ईअं बेकार में न विञायूं। हर श्वास जी क़ीमत महापुरुषनि खे सुध आहे, दरवेशनि खे सुध आहे। तॾहिं तो उन संतनि महात्मा असांजूं राहूं रोशन करण लाइ सत्संग जा दीवान सजाया। सदा संतनि जो संग कमायूं। जीवन में जे तो सुख चाहीं त वठि संतनि जी शरणी तूं, जे चाहीं अंदर जो आराम त पोइ ॿाहिरि छो भटकी तूं। आत्मा जी मौज आहे नाम सां, छो माया जी मौज में लॻी वई तूं। श्वास श्वास आ तुझो अनमोल तूं, छो विकारनि जे हवाले थी वई। केतिरो आ क़ीमती मानिश जनम, छायो मिठड़ा न तूं सम्झी सघीं। सच खे सम्झण लाइ असां वटि मन नाहे, बुद्धि नाहे, इंद्रियूं नाहिनि। छा ही बेहोशी जो आलम, बेवकूफ़ी जो आलम, बेअक़ली जो आलम, जंहिंखे गफ़लत चयो थो वञे। ऐ गाफ़िल न सोचा था मिला था तन रतन तुझको, मिलाया खाक में तूने, ऐ सजन क्यों इसको। हर श्वास खे सुमरन बनाए, हर आस गुरु जे दर्शन जी, हर ख़याल गुरु जे वचननि जो। पोइ ज़िंदगी बंदगी बणिबी। पंहिंजे श्वासनि खे सतगुर जे चरणनि सां जोड़े रख रांझन। श्वासनि ते ध्यानु ॾियो। पंहिंजे श्वासनि खे सतगुर जे चरणनि सां जोड़े रख रांझन। वारी मुश्किल मिले मानुष जनम, सफलो कर तू जीवन। देर थी वई आहे अॻे ई घणी, हाणे जल्दी सुमरन में चुड़ी वञ तूं। केॾी देरि थी वई आहे भाई, केॾा साल गुज़री विया आहिनि। नाम वते गुरु कए और अॼु ताईं मन मंदर में कोई सोझरो न आहे। मन अॼु बि विकारनि ॾे डुके थो। ही छा थो करे? पाण सां सवाल कयूं, ऐ मन मोरिया तू ये क्या करता? धर्म छोड़ के अधर्म को पकड़ता, गुरु ज्ञान छोड़ के अज्ञानता से चलता, तो क्या मिलेगा? इस भीड़ में तो सिर्फ इंसान को हैवानियत ही मिलेगी, गफलत ही मिलेगी और खुद को समझेगा मैं तो भक्त हूँ, मैं तो गुरु का शिष्य हूँ। होगा नहीं, होगा विकारों का शिष्य। तो ध्यान रहे, संभार कयूं, ही छा था कयूं? हाँ भाई, पंहिंजे मन सां जुस्तजू कयूं। साहिब फरमाइनि था, ऐं मन मेरिया तूं सदा रहो हर नाले, हर नाल रहो तूं मन मेरे, दुख सब विसारणा, अंगीकारो करी तेरा, कारज सब सवारना, सबना गल्लां समरथ स्वामी, सो क्यों मनो बिसारे, कहे नानक मन मेरी सदा रहो हर नाले। ऐं मुंहिंजा मन सदाईं निरंकार जो सुमरन कर, मालिक जो सुमरन कर, मालिक सां जुड़ी ॾेखार, त तुंहिंजो हर श्वास दरगाह परवान थी, न त जीवन अज्ञानता सां भरिजी असांजी उन्नति न जूनियुनि तरफ़ धिकेले छॾींदो। हाँ भाई, ख़्याल कर, हर श्वास जो क़ीमती अनमोल आहे, बिन मोल थो विञाए विकारनि पुठियां, ही कहिड़ो वीचार आहे, मोह माया विकार आहे, निरंकार आहे, अंतर अभ्यास, रांझन जे जीवन ॾे निहारींदे त थींदा विकारनि जा बंद खलास। हाँ महाराज, काम क्रोध लोभ मोह अहंकार असां हिन खे जीवन सम्झो आहे, तॾहिं त बेकारी में थो जीवन वञे। वीचार कर, न त हर श्वास जो हिसाब ॾियणो पवंदो। हाँ महाराज, ध्यान ॾे, हर श्वास चए थो मूं ॾे ध्यान ॾे, छो जो हर श्वास जी क़ीमत आहे टई लोक। छा पंहिंजे श्वासनि खे सतगुर जे चरणनि सां जोड़े रख रांझन, वरी मुश्किल मिले मानिश जनम, सफलो कर तू जीवन। पंहिंजे श्वासनि खे सतगुर जे चरणनि सां जोड़े रख रांझन, वरी मुश्किल मिले मानिश जनम, सफलो कर तू जीवन। देर थी वई आहे अॻे ई घणी, हाणे जल्दी सुमरन में जुड़ी वञे तूं। श्वास श्वास आ तुझो अनमोल तो, छो विकारनि जे हवाले थी वई। छो सवाल थो करे असां सां असांजो मनुष्य जनम, सवाल थो करे असां सां असांजो हर श्वास। अरे भाई, इंसान थी हैवाननि वारा कम, साहिबनि पुछो असां खां ही छा था कयो? करतूत पशु के मानुष जात, लोक पचारा करे दिन रात। अरे छड़ो लोकनि जी पचर थी, हा अंदर जी फिक्र कॾहिं रखंदी? سواسن جي فڪر ڪڏهن رکندين، نام جي فڪر ڪڏهن رکندين، ڇڙو مايا جي فڪر ٿي. مان ڪڏهن وڏو امير ٿيندم. اري دنيا جا سڀئي امير اوستائين غريب آهن، جيستائين انهن کي پئسي ڪمائڻ جي بک آهي، هوس آهي، اوستائين اهي ويچارا سڀ غريب آهن. امير ڪير آهي؟ ڪبير چئي ٿو، ڪبير يي جڳ نرڌنا، ڌنوان نهين ڪوئي، ڌنوان سوئي ڄاڻيئي، نام ڌن جس هوئي. جنهن وٽ نام جو خزانو هجي، اهو ڌنوان آهي. باقي سڀئي ويچارا بکيا اور ڏينهن ڏسن ڏکيا. حقيقت ائين آهي. هوس واري انسان جي ڪهڙي حالت آهي. تڏهن تو مهاپرشن، سنتن، مهاتمائن، درويشن اسان کي چيو ڀائي امير ڪير آهي؟ جنهن وٽ روحاني ڌن آهي، جنهن وٽ آتمڪ ڌن آهي، جنهن وٽ انسانيت جو ڌن آهي. اسان انسان هوندي اسان وٽ انساني ڌن نه هجي، ٻئي جو خيال نه هجي، پراپڪار نه هجي، صرف پنهنجي لاء جيئون. اهو ته پسن وٽ به آهي، ڍورن وٽ به آهي. پوء ڍورن ۽ اسان ۾ فرق ڇا رهيو؟ پاڻ سان سوال ڪيون. نه ته زندگي اسان کي نرڪ ۾ ڦٽي ڪري ڇڏيندي اور اسان جي مک تي اگيان جو هر وقت هر پل ويچار رهندو ته مان ئي ته صحيح آهيان جو ان ڪوڙي مايا کي گڏ پيو ڪيان. اهي ارب ڪڏهن ٿيندا؟ اڃا تائين ڇڙا ڪروڙن. وري ارب پتي چئي ٿو، اهي کرب ڪڏهن ٿيندا؟ مهاپرشن فرمايو، راجا ٿي، مهاراجا ٿي، آشا پئي اڳتي وڌندي. آشائن ۾ اٽڪي پيارا، ويهي نه رهو وهنوار ۾. هليا هليا ڀاڳن وارا، ستگر جي درٻار ۾، درشن پائي نيم نڀائي، پوء لڳج ڪم ڪار کي. اسان کون ستگرو وسريل آهي، اگيان ئي اگيان اسان جو جيون آهي. هي ڇا ٿا ڪيون؟ سمرن ڪر پيارا، سمرن ڪر پيارا. هر ست پرش، هر ست شاستر اسان کي وري وري ان پرماتما سان ملڻ لاء، ان نرنڪار سان ملڻ لاء، پنهنجي آتما سان ملڻ لاء ستسنگ جا ديوان سجائين ٿا. اور اسان انهن جي وچنن کي ٻڌو اڻ ٻڌو ڪري، پڙهيو اڻ پڙهيو ڪري، پاڻ کي غافل بڻايون ويٺا آهيون. هي ڇا ٿا ڪيون؟ پاڻ سان سوال ڪيون، هي ڇو ٿا ڪيون؟ ڇا ان سان آتما جي انتي ٿيندي؟ ڇا ان سان پرماتما جي پراپتي ٿيندي؟ پرماتما جي پراپتي انسانيت سان، آتم آنند سان، پروپڪار سان. تڏهن مهاپرشن، درويشن امرت ويلي کي مهانتا ڏني، سنڌيا جي ويلي کي مهانتا ڏني ته ڀائي هي ٻئي ويلا اهڙا سندر آهن، جنهن سان انسان پاڻ کي پرماتما سان ملائڻ لاء فارغ آهي. افسوس اسان جو هر پل غافل ٿو وڃي. هي پل ته نه وڃايون، اچو سمرن ڪيون. هر هري اوم. هر. शिवाय। हर हरि ओम नमः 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 शिवाय। हर हरि ओम नमो वरुण देवा। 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 हर हरि ओम नमो अगन देवा। हर हरि ओम नमो अगन देवा। हर हरि ओम नमो पवन देवा। हर हरि ओम नमो पवन देवा। हर हरि ओम नमो चंद्र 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 देवा। हर हरि ओम नमो सूर्य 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 देवा। हर हरि आदि शक्ति आदि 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 देवा। हर हरि सतनाम वाहिगुरु। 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 हर हरि सचेखंड समाधा। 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 हर हरि ओम।